जय जिनेन्द्र। भक्तांबर स्तोत्र। भक्तामर प्रणत मूलिमणि प्रभाणा मुद्योतकं दलित पापतमो वितानं सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगादा वालम्बनं भवजले पतितां जनानां यः संस्तुतः सकलवाङ्मय तत्त्वबोधा दुद्भूत बुद्धिपटुभिः सुरलोकनाचे स्तोतेर्जगत्त्रितयचित्त हरेरुदारे स्त्रोषये किलहमपि तं प्रथमं जिनेन्द्रम् बुद्ध्या विनापि विबुधार्चितपादपीठ स्तोतुं समुद्धतमतिर्विगतत्रपोऽहम् बालं विहाय जलसंस्थितमिन्दुबिम्ब मन्यक इच्छित जनः सहसा गृहीतुम् वक्तुं गुणान् गुणसमुद्रशशाङ्ककान्तान् कस्तिशमः सुरगुरुप्रतिमोऽपि बुद्ध्या कल्पान्तकाले पवनोद्धतनक्रचक्रम् को वा तरितुमलमम्बुनिधिं भुजाभ्याम् सोऽहं तथापि तव भक्तिवशान् मुनीश कर्तुस्तवं विगतशक्तिरपि प्रवर्तः प्रीत्यात्मवीर्यमविचार्य मृगो मृगेन्द्रम् नाभ्येति किं निजशिशोः परिपालनार्थम् अल्पश्रुतं श्रुतवतां परिहास्यधाम त्वद्भक्तिरेव मुखरीकुरुते बलान् माम यत्कोकिलः किल मधो मधुरं विरोति तच्चाम्रचारुकलिकानिकरेकहेतु त्वत्संस्तवेन भवसन्ततिसन्निबद्धम् पापं क्षणात् क्षयमुपेति शरीरभाजाम् आक्रान्तलोकमलिनीलमशेषमाशु सूर्याशु भिन्नमिव शार्वरमन्धकारम् मत्वेति नाथ तव संस्तवनं मयेद नारभ्यते तनुधियापि तव प्रभावात् चेतो हरिष्यति सतां नलिनीदलेषु मुक्ताफलधुतिमुपैति ननूद्बिन्दु आस्तां तव स्तवनमस्तसमस्तदोषम् त्वत्संस्कथापि जगतां दुरितानि हन्ति दूरे सहस्रकिरणः कुरुते प्रभेव पद्माकरेषु जलजानि विकासे भाजी नात्यद्भुतं भुवनभूषणभूतेनाथ भूतेर्गुणैर्भूर्विभवन्तमभीष्टुवन्ता तुल्या भवन्ति भवतो ननु तेन किं वा वृत्त्याश्रितं य इह नात्मसमं करोति दृष्ट्वा भवन्तमनिमेषविलोकनीयम् नान्यत्र तोषमुपयाति जनस्य चक्षु प्रीत्वा पयः शशिकरधुतिदुग्धसिन्धो क्षारं जलं जलनिधेरसितुं क इच्छेत् येह शान्तरागरुचिभिः परमाणुभिः स्वम् निर्मापित स
त्रिभुवने कललामभूता तावन्त एव खलु ते यव्यण्वः पृथ्व्याम् यत्ते समानमपरं नहि रूपमस्ति वक्त्रं क्व ते सुरनरोरगनेत्रहारी निःशेष्य निर्जित जगत् त्रितयोपमानम् बिम्बं कलङ्कमलिनं क्व निशाकरस्य यद्वासरे भवति पाण्डुपलाशकल्पम् सम्पूर्णमण्डलशशाङ्ककलाकलाप शुभ्रागुणास त्रिभुवनं तव लङ्घयन्ति ये संश्रितास्ति जगदीश्वरनाथमेकम् कस्तान् निवारयति सञ्चरतो यथेष्टम् चित्रं किमत्र यदि ते त्रिदशाङ्गनाभिर्नित्यं मनागपि मनोन विकारमार्गम् कल्पान्तकालमरुताचलिताचलेन किं मन्दराद्रिशिखरं चलितं कदाचित् निर्धूमवर्तिरपवर्जिततेलपूरः कृत्सन्मजगत्त्रयमिन्दं प्रकटीकरोषि गम्यो न जातुमरितां चलिताचलानां दीपोत्स्परस्त्वमसि नाथ जगत्प्रकाश नास्तं कदाचिदुपयासि न राहुगम्य स्पष्टीकरोषि सहसा युगपज जगन्ति नाम्भोधरोदर निरुद्ध महाप्रभाव सूर्यातिशायि महिमासि मुनीन्द्रलोके नित्योदयं दलितमोहमहान्धकारम् गम्यं न राहुवदनस्य न वारिदानां विभ्राजति तव मुखाब्जमनल्पकान्ति विद्योतयज जगत्पूर्वशशाङ्कबिम्बम् किं चार्वरीषु शशिनाहनि विवस्वता वा युष्मान्मुखेन्दुदलितेषु तमसु नाथ निष्पन्नशालिवनशालिनि जीवलोके कार्यकियज जलधरेर्जलभारनम्रे यानं यथा त्वयि विभाति कृतावकाशम् नेवं तथा हरिहरादिषु नायकेषु तेजस्फुरन्मणिषु याति यथा महत्त्वम् नेवं तु काचशकले किरणाकुलेऽपि मन्ये वरं हरिहरादय एव द्रष्टा द्रष्टेषु येषु हृदयं त्वयि तोषमेति किं वीक्षितेन भवता भुवि येन नान्यः कष्टेन मनोहरति नाथ भवन्तरेऽपि स्त्रीणां शतानि शतशो जनयन्ति पुत्रान् नान्यासुतं त्वदुपं जननी प्रसूता सर्वादिशो दधति भानि सहस्ररश्मिं प्राचीव दिग्जनयति स्फुरदंशुजालम् त्वामामनन्ति मनुयः परं पुमास मादित्यवर्णममलं तमसः पुरस्तात् त्वामेव सम्यगुपलभ्य जयन्ति मृत्युं नान्यः शिवः शिवपदस्य मुनीन्द्रपन्था
त्वामव्ययं विभुमचित्यमसङ्ख्यमाध्यं ब्रह्माणमीश्वरमनन्तमनङ्गुकेतुं योगीश्वरं विदितयोगमनेकमेकम् ज्ञानस्वरूपममलं प्रवदन्ति सन्ता बुद्धस्त्वमेव विबुधार्चितबुद्धिबोधात् त्वं शङ्करोऽसि भुवनत्रयशङ्करत्वात् धातासि धीरशिवमार्गविधेर्विधानात् व्यक्तं त्वमेव भगवन् पुरुषोत्तमोऽसि तुभ्यं नमस्त्रिभुवनार्तिहराय नाथ तुभ्यं नमः शितितलामलभूषणाय तुभ्यं नमः श्रीजगतः परमेश्वराय तुभ्यं नमो जिनभवोदधिशोषणाय को विस्मयोऽत्र यदि नाम गुणैर्शेषे त्वं संश्रितो निरवकाशतया मुनीश दोषेरुपात् विविधाश्रयजात गर्वे स्वप्नान्तरेऽपि न कदाचित् पेक्षितोऽसि उच्चैरशोकतरुसंश्रितमुन्मयूख नाभाति रूपममलं भवतो नितान्तम् स्पष्टोल्लसत्किरणमस्ततमोवितानम् बिम्बं रवेरिव पयोधरे पार्श्ववर्ती सिंहासने मणिमयूखशिखा विचित्रे विभ्राजते तव वपुः कनकावदातम् बिम्बं वियद्विलसदंशुलतावितानम् तुङ्गोदयाद्रिशिरसीव सहस्ररश्मे कुन्दावेदात् चलचामरचारुशोभम् विभ्राजते तव वपुः कलधोत्कान्तम् उद्धच्छशाङ्कशुचिनिर्झरवारिधार मुच्चेस्तटं सुरगिरेरिव शातकोम्भम् छत्रत्रयं तव विभाति शशाङ्ककान्त मुच्चे स्थितस्थगितभानुकर प्रतापम् मुक्ताफलप्रकरजालविवृद्धशोभम् प्रख्यापयत् त्रिजगतः परमेश्वरत्वम् गम्भीरताररवपूरितदिग्विभागस्त्रैलोक्यलोकशुभसङ्गमभूतिदक्षः सद्धर्मराज जय घोषणघोषकः सन्ना खेदुन्दुभिरध्वन्नति ते यशस्प्रवादी मन्दारसुन्दरनमेरुसुपारिजात सन्तानकादिकुसुमोत्करवृष्टिरुद्धा गन्धोद्बिन्दुशुभमन्दमरुत्प्रपाता दिव्या दिवः पतति ते वचसा ततिर्वा शुम्भत्प्रभावलय भूरि विभाविभोस्ते लोकत्रयदुतिमतां दुतिमाक्षिपन्ति प्रोद्योद्दिवाकरनिरन्तर भूरि संख्या दीप्त्या जयत्यपि निशामपि सौम्य सौम्यान् स्वर्गापवर्गगममार्गविमार्गुणिष्ठः सद्धर्मतत्त्वकथनेकपटुस्त्रिलोक्या दिव्याध्वनिरभवति ते विशदार्थ सर्वा
भाषा स्वभावपरिणामगुणैः प्रयोज्यः उन्निद्रहेमनवपङ्कजपूज्यकान्ति पर्युलसनमखमयूखशिखाभिरामो पादोपदानि तव यत्र जिनेन्द्रदत्तः पद्मानि तत्र विबुधा परिकल्पयन्ति इत्थं यथा तव विभूतिरभूजिनेन्द्र धर्मोपदेशनविधो न तथा परस्य यादृक्प्रभादिनकृतः प्रहन्तान्धकारा तादृक्कुतो ग्रहगणस्य विकाशिनोऽपि स्योत्तन्मदाविलविलोलकपोलमूल मत्तभ्रमदभ्रमरनादविव्रतकोपम् एरावताभमिभमुद्धतमापतन्तम् दृष्ट्वा भयं भवति नो भवदाश्रितानां भिन्नेभकुम्भगलदुज्ज्वलशोणिताक्त मुक्ताफलप्रकरभूषितभूमिभाग बद्धक्रमः क्रमगतं हरिणाधिपोऽपि नाक्रामति क्रमयुगाचलसंश्रितन्ते कल्पान्तकाले पवनोद्धतवन् हि कल्पम् दावानलं ज्वलितमुज्ज्वलमुज्ज्फुलिङ्गम् विश्वं जिगत्सुमिव सम्मुखमापतन्तम् त्वन्नाम कीर्तनजलं शमयत्यशेषम् रक्तीषणं समदकोकिलकण्ठनीलं क्रोधोद्धतं फणितमुत्फणमापतन्तम् आक्रामति क्रमयुगेन निरस्तशङ्कस्त्वन्नाम्नागदमनिरदियस्य पूसः वल्गत्तुरङ्गगजगर्जित भीमनाद माजो बलं बलवतामपि भूपतिनाम उद्धद्दिवाकरमयूखशिखापविद्धम् त्वत्कीर्तनात् तम इवाशुभिदामुपैति कुन्ताङ्घ्रिभिर्नगजशोणितवारिवाह वेगावतारतरणातुरयोध भीमे युद्धे जयं विजितदुर्जय जेयपक्षास्त्वत्पादपङ्कजवनाश्रयिणो लभन्ते अम्भोनिधोषुभितभीषणनक्रचक्र पाठीनपीठभयदोल्वणवाडवाग्नो रङ्गतरङ्गशिखरस्थितयाने पात्रास्त्रासं विहाय भवतः स्मरणाद् व्रजन्ति उद्बुद्भीषणजलोदरे भारे भुग्ना शोच्यां दशामुपगताश्च्युतजीविताशा त्वदिपादपङ्कजरजोऽमृतदिग्धदेहा मर्त्या भवन्ति मकरध्वजतुल्यरूपा आपादकण्ठमुरुशङ्खलवेष्टिताङ्गा गाढं बृहन्निगडकोटिनिघ्रष्टजङ्गा त्वन्नाम मन्त्रमनिशः मनुजा स्मरन्त सङ्घ स्वयं विगतबान्धभया भवन्ति मत्तं दीपेन्द्रमृगराजिदवानलाहि सङ्ग्रामे वारिधि महोदरबन्धनोत्थम् तस्याशुनाशमुपि याति भयं भियेव
यस्तावकं त्वमिमं मतिमानदीप्ते स्तोत्रस्रजं त्ववजिनेन्द्रगुणैर्निबद्धां भक्त्या मया रुचिरवर्णविचित्रपुष्पां धत्ते जनो य इह कण्ठगताम्रजस्रं तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी। जय जिनेन्द्र। श्री भक्तांबर स्तोत्र में काना मात्रा अनुस्वार पद अक्षर ह्रस्व न्यूनिधिक विपरीत पढ़ने में आया हो तो अनंत सिद्ध केवली भगवान की साक्षी से तस्मिच्छामि दुक्कड़म।